सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चुनाव के हर चरण में वोट तो बढ़ल बाकि पिछलका लोकसभा चुनाव के तुलना में वोट प्रतिशत कम हो रहल हे। चुनाव आयोग देलक नसीहत, पार्टी सभे जाति, धरम, संप्रदाय, भाषा के आधार पर चुनाव प्रचार करे से बचथन। भगवान बुद्ध के 2568वीं जयंती के अवसर पर बोधगया में आज समारोह के आयोजन कैल जा रहल हे, जेकर मुख्य अतिथि बिहार के राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेंकर होयतन। छठा चरण के 25 तारीख के होवे वाला चुनाव के लेके आज थम जाए चुनाव प्रचार। 2010 के बाद ओबीसी प्रमाण पत्र पर कोलकाता हाईकोर्ट लगा देलक रोक। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के माय बाबूजी से स्वाति मालेवाल मामला में आज कैल जा सका है पूछताछ। पुणे हादसा में नाबालिग के आखिरकार बाल सुधार गृह भेजल गेल। ईरानी राष्ट्रपति रईसी के अंतिम संस्कार आज कैल जायत। नॉर्वे, आयरलैंड आउ स्पेन फिलिस्तीन देश के दिलन मान्यता, इजराइल होयल नाराज। बांग्लादेश के सांसद अनवारुल अजीम अनार के कोलकाता में कर देवल गेल हत्या। राफा में आदमी सभे के न भेटा रहल है खाना। ब्रिटेन में चुनाव के होयल ऐलान, 4 जुलाई के करावल जाए आम चुनाव। रंगदारी के लेके रामशिला के इकबाल नगर में गोलीबारी कैल गेल। गया रेलवे स्टेशन पर 1850 बेटिकट यात्री से वसूलल गेल जुर्माना। सोनडीहा गांव के सूरज मंदिर से लाखों रुपया के जेवरात चोर उड़ा ले गेलन। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में राजस्थान रॉयल बेंगलुरु के 4 विकेट से हरा देलक। आज ओकर मुकाबला हैदराबाद से फाइनल के लेल होयत। पैरा एथलेटिक्स में सचिन एशियाई रिकॉर्ड के साथे जीतलन स्वर्ण। तीरंदाजी में ज्योति, परनीत, आदिति खिताब से हत बस एक कदम दूर। जहां तक मौसम का सवाल है, बंगाल के खाड़ी में चक्रवात के है आशंका, बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।